समारोह में मुफ्त तालीम की शुरुआत, कस्तूरो शर्मा जो मिसाली कदम। समारोह शहर में गरीब, यतीम ऐं बेवस ॿारनि लाइ तालीम जूं दरियूं खुलिजी वयूं, जिते जना ट्यूशन सेंटर पारां 2 महीननि लाइ मुफ़्त अंग्रेज़ी तालीम जो इंतज़ाम कयो वियो आहे। शहर जे नौजवान अदीब, शाइर ऐं लेखक कस्तूरो शर्मा, जंहिंखे शहर में हर दिल अज़ीज़ हैसियत हासिल आहे, तालीम के मैदान में एक बेमिसाल कदम खयो आहे। इब्तदाई खां ही तालीम ॾांहुं जज़्बो रखंदड़ शर्मा साहब उस्ताद थियण जे ख्वाब के दिल सां पालियाई, पर बदकिस्मती सां सरकारी पॉलिसियुनि जी नाकामी सबब खेसि पंहिंजे मक़सद ताईं सरकारी रस्ते सां पहुचण जो मौक़ो न मिलियो। उन हूंदे बि मायूस न थींदे हुन नौजवान पंहिंजी मदद पाण तहत शहर के एक इलाइक़े में किराए ते कमरो वठी मुफ़्त ट्यूशन सेंटर क़ाइमु कयो, जिते हू बेलोस नमूने ॿारनि खे अंग्रेज़ी पढ़ाए रहियो आहे। इन जे मिसाली कम मां केतिराई ग़रीब नींगर ऐं नींगरियूं फ़ाइदो हासिल करे रहिया आहिनि। अफ़सोस की ॻाल्हि इहा आहे त लॻभॻि 30,000 जी आबादी रखंदड़ शहर मां अञा ताईं कंहिं बि सियासी, समाजी या तइलीमी अॻुवाण संदसि हमत अफ़ज़ाई नाहे कई। अहिड़ा नौजवान क़ौम जो सरमायो हूंदा आहिनि। शर्मा जे इन कदम सां न सिर्फ़ तालीम की खोट ख़त्म थियण में मदद मिली रही आहे, पर वालिदैन जूं दुआऊं बि इन नौजवान के साथ में शामिल आहिनि। मक़ामी चूंडियल नुमाइंदनि, तालीम दोस्त इदारनि ऐं ख़ैर ख़्वाहनि खां अपील आहे त इएं सरशार नौजवाननि की हौसला अफ़ज़ाई करे संदुन मिशन के वधीक असराइतो बणायो वञे। रिपोर्ट कर रहियो आहे डॉक्टर हेमलाल वाघाणी, डिवीज़नल ब्यूरो चीफ। आउं 9th क्लास में पढ़ा थी ऐं सर शर्मा जाम सुठो पढ़ाईंदा। की पढ़ाई की है सर जी? ग्रामर वगैरह की पढ़ाई नो? तव्हां कुछ पढ़ाई ते ध्यान वगैरह दियो पिया? सर ही तव्हां हिते पंहिंजे जना ट्यूशन ते केतिरनि ॿारनि खे फ्री ऑफ कास्ट ट्यूशन ॾेई रहिया आहियो ऐं केतिरे अरसे खां ॾेई रहिया आहियो? सर असां तक़रीबन त 250 ॿार आहिनि जंहिंखां का बि फीस न वरिती पई वञे। ये बिल्कुलु ॿार फ्री आहिनि, इनखे असां फ्री में तालीम ॾियूं। अच्छा, घणा ॿार आहिनि तव्हां वटि? 250 ॿार आहिनि? ॿार असां वटि आहिनि 250-300 ॿार आहिनि। शहर जा ई आहिनि या बाराड़ी जे? बाराड़ी जा गरीब ॿार आहिनि, कुझु शहर जा बि आहिनि, कुझु बाराड़ी जा आहिनि। जेके गरीब ॿार आहिनि उहे असां वटि आहिनि। अच्छा, तव्हां कहिड़ी तालीम ॾियो पिया? छा तालीम ॾियो? इंग्लिश ग्रामर बेसिक शुरू खां उन्हनि खे ग्रामर सेखारी पई वञे ऐं अंग्रेज़ी ॻाल्हाइण सेखारी पई वञे। छो त हाणे अॼुकल्ह असांजे दौर में हर बेसिक शइ में इंग्लिश जी नेसेसरी आहे, ज़रूरत आहे। इंग्लिश त मोस्ट थी पई आहे, उन करे बेसिक ग्रामर उन्हनि खे सेखारी पई वञे। तो अॼु आउं बि हिते पढ़ण जे लाइ आयो आहियां, इंग्लिश सिखण जे लाइ। ऐं नंढे हूंदे खां साईं शर्मा वटि सिखी रहियो आहियां। ऐं साईं जेको आहे न, हू ॿारनि जी नस मतिलबु झली वठे थो, उनखे मतिलबु कहिड़ी कमी आहे कहिड़ी कमी कोन आहे, नंढे हूंदे मतिलबु बेसिक सेखारे थो। तो आउं बि हिते इंग्लिश सिखण जे लाइ आयो आहियां ऐं साईं चयो त 2 महीननि जे अंदरि मतिलबु इंग्लिश VIP नमूने अव्हांखे सेखारींदा। ऐं मुंहिंजी सिंधी यूनिवर्सिटी में ग्रेजुएशन थियल आहे ऐं अमरकोट थरपारकर इंस्टीट्यूट जे अंदरि आउं BSc नर्सिंग करे रहियो आहियां। ऐं मुंहिंजा 2 कंप्यूटर जा कोर्स थियल आहिनि, CIT ऐं GIT काशी कंप्यूटर अकेडमी। थैंक यू। First name of Allah who is microphone. First name of Allah who is microphone and the benefit I hope you find and spread it. My name is Vinod Marana, you can call me Vinod. आउं साईं जिनाला कॉलेज हैदराबाद में पढ़ी रहियो आहियां, फर्स्ट सेमेस्टर हली रहियो आहे। ऐं बचपन खां असां ॾिसूं पिया सर शर्मा पढ़ाए रहियो आहे फ्री में। अॼुकल्ह जेके बि हींअर सर कदम खयूं आहे फ्री ट्यूशन जे हवाले सां, सर शर्मा हिकिड़ो सुठो कदम खयूं आहे समाज खे सुधारण लाइ। छो त अॼुकल्ह बेसिक नीड थी वई आहे तालीम। इज़ द बेसिक एजुकेशन इज़ द बेसिक पॉइंट ऑफ लाइफ एंड एजुकेशन इज़ द रोल ऑफ लाइफ वी कैन यूज टू चेंज द वर्ल्ड। सो Sir Sharma is the great person in this summer city. He is provide and free classes. Thank you Sharma sir and thank you all dear. Thank you so much. छा तव्हां खां को फीस वरिती वञे थी? No sir. कंहिं ॿार खां कोन थी वरिती वञे? कंहिं ॿार खां कोन थी वरिती वञे, छो त जेके ॿार अचनि था उहो ग़रीब आहिनि। हिते जेके बि पढ़ी रहिया आहिनि सॼा ग़रीब। Suraj, my father's name is Lalchand. I study in Jinnah Tuition Center.
My name is Lav Kumar and son of Lakshman. I study in the Jinnah Tuition Center. The sir is teaching us so well and क्लास 7 में पढ़ंदो आहियां। असां ख़बर पई त साईं शर्मा हिते ट्यूशन पढ़ाए थो। असां हीअं रफ़्तो थी असां अचूं पिया